त स्वागत हे भाई मन के अनदर रोस्ट वीडियो में। त भाई अभी बिलासपुर हाई कोर्ट के एक ठी फैसला सुने मैं, जेमा का बोले हे जज ह कि अगर महिला के योनि म कोनो अपन लिंग ला रगड़ के वीर्यपात करही त ओह रेप नहीं कहलावय, सिर्फ रेप करे के कोशिश कहलाहय। त कोर्ट के फैसला से का होइस, रेपिस्ट के सजा जो ज्यादा रहय ओह कम होगे, घट के। त मैं एक बात बोलना चाहत रहूंगा, ठीक है रेपिस्ट के सजा कम होगे, लेकिन का ये फैसला से वो लड़की की इज्जत वैसे हो सकथे जैसे पहली रहिस हे? नहीं, मतलब पता नहीं भाई, का पता तुम फागुन तिहार के सेती भांग गोली खा के फैसला सुनात हव का? अउ फेर तैं बोलत हस वो लिंग ला रगड़ दिस त ओह रेप के कोशिश हे, लेकिन लड़की के तो इज्जत पूरा के पूरा गए ना। नहीं, मतलब तुम खुद सोचो, कैसना बेहुदा सा मतलब फैसला सुनाए हव, दूसरी क्लास के छात्र भी तुहर मुंह में थूक दिही। मतलब तुम खुद सोचो पगला, जेन हिसाब से तुम फैसला सुनाए हव ना, आगे चल के रेप केस अउ ज्यादा बढ़ही, काबर कि उनला अच्छा से पता रही कि हमर यहाँ कानून व्यवस्था के तो पूरा धज्जियां उड़ गए हे, कुछ ज्यादा नहीं होय, 2-3 साल के जेल होही, फेर हमू मन छूट जाबो। एक अउ बात, मतलब यही सब के बारे में अगर पब्लिक ह पूछ दिही ना, त का बोलथे, तुम कोन होथा सवाल करने वाला? त मैं तुमन ला बता दंव, तुमन सरकारी पद में बैठे हो, त हमर काम हे सवाल करे के, तुहर काम हे जवाब देहे के, ना कि पब्लिक ला उल्टा धमकी देहे के कि तुम कोन होथा पूछने वाला। अउ बात रही गे धमकी उमकी दे के, वीडियो डिलीट कर, ये कर, फलाना ढेकाना, भैया तुहर धमकी ल तुहर जेब में रखव। अउ एक बात, तुम धमकी के नाम में एक बार तो देखव मोल बोल के, पर खच्चा उड़ा दूं खोल के।